क्या हो रहा है? हाँ? थोड़ी घुट लिया कर रात नै। हाँ? जमा ढिडका बंध रहा है। ठीक है। ठीक उतर जाएगा तेरा ढिडका, हाँ? को तो ऊपर ना। 100 बारी नाट राखी, दारू वाले धोरै ना जाया कर, ना पिया कर। मर पक्की तो क्या होगा? भीतर से, खड़ा। ए माँ, रुक जा, पाणी मंगा दे। ए, उषा! पाणी मंगा दे माँ। पाणी का घूंट ले आइए इस खातर। ए माँ, कुण सी कै कोन लागदी, को नीचरली कै लागै, को ऊपरली कै लागै। मैं तन्नै रात देख लिए मैंने तेरे लक्षण, तू आया था आधी रात नै, भौंकण लाग रहा था। पाणी की घूंट दे दे। क्यों जुलूस काढ रहा है इतना गाल में, है? भीतर ना मर लिया करेगा दीप है। हाँ, किसे कने उन दिनां ते बजावां के नहीं, छठी थी अगला के। दारू पीण कोन जाया करे, रोटी खाण जाया करे। अरे। हाँ? रोटी खाण, अच्छा, उनका दारू भी ले रखी थी, ताश खेलण लगे पाछे। जहर कोन ला रखा था, वो भी खा लेंदे। मारी, भीतर हो ना मर ले, मेरी ओर पड़ेंगी सत्यानाशी। रांड बड़ी खड़ मसला दे। क्यों खड़ मसला, तेरा टाबर होवेगा? ए माँ, डट चल। इसको तो तमाशे दिखा रहा है। मैं नुकू, मन्नै इसका तो एक घूंट मार दे। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। खड़ मसल दे इसके बाबू की। इनके नशे थोड़ी हो रहे हैं बस। हाँ जी, दुखी हो रहा है। मेरा पेट भींच दे ना माँ, तेरा ऊपर का आ जाएगा। मैं नुकू तेरी मैं घेटी बोच दूंगी। मड़ा, मड़ा हो गया बेटा। भीतर ना पड़ ले, खाट पे पड़ ले 4 महीने। तू घिस ले, न्यू जाण आला कोनी। लस्सी ले आई माँ। हैं? दही में नून गेर दूं। हाँ? मैं आप तेरे लक्षण इसे हैं। डट जा तो, धक्कम धक्के क्यों रहे हो? मेरे जामणा था, कुकर देखण लोग है। ये तो वकील ठाडा था, पैंडा छुटवा दिया ना। क्या है, पैंडा कोन छूटै? बाबू, किसी बात करणा रे, मन्नै जिद किमे करया ही नहीं था। तो नू ही 3 साल की कट गी तेरी जेल है। तो हमनै कटवाई है या खामखाई? क्यों कटवाई है? धक्का तो इनकी हाजरी मार मार के ना, किम्मे कोन बिगड़ै है। उदन भाज जाऊं और ना, ठीक रहो हर काम में। ई भाई, तू ढंग का काम कर ली करना, ठीक सै? जो किमे हो गया, वो हो गया। ढंग का काम और के करूं बाबू? हाँ। ना फंसिए इन सौद्या में। बहुत दुनिया स्याणी हो रही सै। आपका कांडा काढ ले है, दूसरे नै फंसा दे सै। बाबू, और तू सब भोळा। जिसका गैल ये पड़ जाए ना कानून वाले, ये कि अच्छा आदमी नै फंसा दिया करें, कदे चक्कर में हो नहीं। ये तू तो अच्छा था, सारा गाम में तो होगी, खिन्नू का छोरे की 3 साल में आ जाओगा बाहर, बोल। सरपंच भी पूछा था। बढ़िया जान पिछाण होनी चाहिए इस तरह के मामले में। चक्का बड़ा कांड कर लियो, हाथ जमानत हो जाया करे। बताऊं सूं तन्नै, ठीक है? हाँ। माँ, कर आई डांगरां का, सानी सुन्नी भी गेर आई और गोबर भी गेर आई। तेरे लाग्या किमे आराम माँ? हाँ? ना बेटा, मेरा सिर भड़कै सै। बुखार उतरा? इब्बे भी ना उतर रहा। चल फिर डॉक्टर के चलांगे माँ। डॉक्टर तै क्या होगा बेटा, गोली दे देगा, रह ले फिर टपा देगा, ले ले गोली, खा खा गोली, कड़वा मुंह हो गया लाडो मेरा तो। तो माँ, गोली तो लेणी ही पड़ेंगी, तबीयत खराब है तो। और तू सारी हाण ना माँ मेरी सोच करे जा है, आधी बीमार तो मेरी सोच नै कर दी तू। कै बार कह ली मन्नै, सोच ना करया कर माँ, जो होगा ना ठीक ए होगा। चिंता तो सै बेटा, मेरे मरे पीछे तेरा सै भी कौन? माँ, ये मरण की बात ना करया कर, जब तन्नै इस बात का बेरा है अक तेरे सिवा मेरा कोई भी कोनी, फिर सारी हाण हिम्मत हारे रहगी, जीणा कोनी के तन्नै मेरे खातर? बेटी, तेरी ए खातर तो जीण लाग रही हूँ मैं, और मन्नै इसमें दिक्कत के ओड़ बड़े घर में। हाँ तो माँ, मेरे खातर जियो है ना, तो आराम तै खाया पिया कर, टाइम पर दवाई लिया कर, घणी मेरी सोच ना करया कर, जो होगा ठीक होगा माँ। क्यों ना करूँ बेटी तेरी सोच, लोग भी ताने मारण लाग गे, सुवासण बेटी घर नै बिठा रखी है, कद ब्याह होगी इसनै? माँ, कहण दे, लोगां का काम है कहण का, घणी लोगां की ना सुण्या कर। इब तू मन्नै ब्याह थ्या कर अगले घरां घाल देगी, फिर तेरा के होगा, तन्नै कौन संभालेगा? सही है, मैं तन्नै कहूँ, ब्याह ना होवे ना, जब भी बढ़िया है मेरा। किसी बात कहण लग रही? मैं ठीक बात कहण लग रही माँ, तू इन बातां नै छोड़। वो रास्ते में मन्नै नरेश भी मिल्या था, वो पीसा की कहवै था। फिर मैंने उसतै कही, माँ भाई, इब तो है कोन्या, देवांगे, मेरी माँ की भी तबीयत खराब हो रही है। हाँ बेटी, तेरा बाप जांदा जांदा 50,000 रुपये सिर कर गया, बचे भी कोनी, देने पड़ेंगे ना, फिर टोकेगा वो। तो माँ, कित देवां? रुपये सै तो कोनी अपने धोरै, अर ना कोई ऐसा साधन है भाई कि मैं बेच ब्याच के नै अगले के रुपये तार देवां। कै बार टोक कर ली उननै। बेटी, मेरे तो एक समझ में आवै सै। के? ये भैंस नै बेच द्यां सां अर या टोक तार द्यां सां। माँ, भैंस बेचे पाछे फिर आपां के खावांगे? इसे का तो घी दूध बेच के नै गुजारा करण लाग रहे हां। देखी जागी बेटी, चोंच दी है तो चुग्गा भी यो ए देगा। हाँ माँ, या बात भी सही कहण लाग रही है। तो ठीक सै, अब हम भैंस नै बेच द्यां हां, कम तै कम यो कर्जा तो उतर जागा। ठीक सै माँ, इब न्यू कर, आराम कर ले, मैं चाह ल्याऊँ बणा के नै, अर एक चाह गेले गोली दूंगी ताप की, जो उतर गया तो ठीक सै, ना तो सांझ नै चालांगे डॉक्टर धोरै, ठीक सै? ठीक सै बेटी। लोट जा। हो जावेगा आराम। अर मैंने तेरे तै न्यू कह राखी, थोड़ी पी लिया कर, सारा मंगनिया आप पियोगा। अरे बढ़िया बोतल ल्या रखी थी महारानी मास्या रे, दो पैग फालतू लिए गए। इब सेध रहे हैं ना वो पैग। अरे कोई बात नहीं। कड़ गई? देख प्रदीप आ गया। प्रदीप है? ओहो, ठीक है। देख कितनी राजी हो रही है, जुण मेडल जीत के लेके आया है यो। रुक जा। हाँ बेटी, 3 साल में तो आया था, राजी भी ना हो। फिर बाबू, जेल में तो आया होगा। ए, किसी बात करे है बेटी? माँ के पेट में तै पत्थर लिकड़या हो ना, वो भी प्यारा हो सै, यो तो इसका बेटा सै। ठीक सै बाबू, फिर एक काम करूं, आरती की थाली ले आऊं, आरती और तार दियो लागे लुगे तो। ए तन्ने के बेरा, तू जामेगी ना, जद बेरा पटेगा, बेट्यां की आँख किसी हो है, जद दूर बिक जे, जद दुख किसा हो है। इसने के बेरा माँ, मेरा भाई सै बड्डा, अर अच्छी बोल ले मड़ी सी के। के करूं भाई है तो, यू गाम राम रुक्के मारे सै, यू झूठे ना मारता। गाम राम क्यां के रुक्के मारे है? अक तेरा भाई चोर सै। मैं न्यू कहूँ शरमा ले। मैं के शरमा लूं, शर्म तो इसने ना आई। आए। चोरी कोन्या करी मन्ने, झूठा इल्जाम लाग रहा है, आगी ध्यान में। अर झूठा इल्जाम लाग रहा था ना, उसे बात का तो घणा दुख है, हैं? जै किमे कर देंदा ना, तो दुख तो कोनी आवे रे। यो गाम राम तो कहवै था भाई, घर के आदमी भी कहेंगे, चोर बता कोई बात हुई? तो झूठी बात ना कहंदे बाबू, जो सच्चाई है वा ए कहवां हां। मोनी कुछ बंद कर दे, टेट में। हाँ, कोई बात ना। बेटी, सच्चाई के के है? टिकदी कोनी। क्यूकर टिक लूं? अरे कम से कम ये 3 साल में घर ना आया है। तन्ने तो आज खुश होना चाहिए, हैं? हाँ, दीवे लगा दूं मैं सारे को, और गाम राम में मिठाई बांट आऊं, है ना? अशोक, ले जा भाई, ले जा, ले जा इसने। ले जा। माँ कर द्यूं के खून, देखी जागा। हाँ, क्यूकर कर दे खून? और के, तो भाई तो आया है। देख, शर्म ना आई, क्यूकर नीचे गुद्दी करके भीतर ना बड़ गया। चाह पानी की पूछ। और तेरे के डाल शर्म हो जाए हो। जूस बनाऊं हूँ, दूध ताता ले आऊं करके ने। जा, स्याणी। अरे, कान की कह दी, शादी माँ की साए से। थोड़ा गर्म दूध कर दे, जा, छोरे ने दे। ले आऊं। हाँ। और किसे पूड़े थे उड़ै। यार, तो बोलना ठीक है, मैं इतने दिन में आया। ले रे प्रदीप, पहले तो दूध पी ले बेटा, पी ले। माँ, किमे जी करदा दूध दाध पीण। अरे मैं न्यू कहूँ बेटा, इसकी बातां का बुरा ना मानिए, या तो बेहुदी है, इसने बोलण का ए कोनी बेरा। मन्ने बेरा, तेरे बाबू ने बेरा, हैं, अशोक ने बेरा, भाई तेरी कोई गलती कोनी थी, तू चोर कोनी। ठीक सै? अर एक बात और बताऊं बेटा, या तो कहवै ही कहवै है, बाहर भीतर जाओगा, बाहर के भी कहवैंगे, हैं? तू तेरा दिल करड़ा राखिए, गुस्सा ना ठाइए, भौंकण द्या कर, लोग तो भौंकण के हैं। सच्चाई का तो बेरा ए कोनी, भाई इसने किमे करया तो था ए कोनी। माँ, जेल में जो चल्या जाए ना, उसका पत्थर का दिल तो ऊँ हो जाए, लेकिन मेरी गेल्यां बहुत गलत होया है। मैं चोर था नहीं, इस अंधे कानून ने मैं चोर बना दिया। इब न्यू बता, मेरा काम तो यो भाई, नून तो नून बुकिंग मार ली भाई, किते रिश्तेदारियां में चले गए, किते फिर बस अड्डा पर लगा ली, उड़ै तो सवारी बैठा ली। इब किसे सवारी का नू तो ना बेरा, या बैग में के ले रही है, अर पाछे तै के खेडू करके आ रही है। गेल की गेल मेरी गाड़ी भी नरड़ दी और मैं भी, और उसका परिणाम 3 साल भुगत्या। किलकी मारदा रह्या उड़ै, जज साहब ने एक भी ना सुनी मेरी। बेटा, हमने के बेरा कोनी। अरे बाहर मैं रोंदी रही, तड़पदी रही, बढ़िया वकील कर ले, इच्चे कितने पीसे लाग जो, फिर कड़ै। माँ, किसे ने कर ले चाहे, मौका पे जो हालात हो ना, कानून उसे हिसाब तै काम करे है। उसमें चाहे सारे झूठे हो और चाहे सारे साची हो। इब उन चार झूठ्यां में मैं एक साचा के करदा, मेरी थोड़ी चलदी। बाकी कोशिश करूँगा इन हालातां तै भी लड़न की। हाँ, कोई जमा दिल पत्थर का कर ले और जमा मन न्यू कर ले भाई, किसे ने मैं उल्टा हट के जवाब नहीं दूंगा, ठीक है? तेरे गेल पहली बननी जैसी बन ली बेटा, आगे ऐसा कोई काम कोनी हो, सुथरे काम होंगे अपने गेल, ठीक सै? हैं? मैं रोटी बनाऊँ इतने, हैं? तू कपड़े बदल लिए फिर। माड़ा माड़ा पानी है। घर नै तो मैं बोल ना पाई। हाँ, ये बता, क्या तन्नै ठाडू ठाडू बोलण लाग रहा था? इब के तू लगाओगी, ये बता दे के कहती। घर नै इतना फालतू क्यां तै बोलण लाग रहा था? ओहो, अच्छा, उन बातां लाई बैठी है। एक बात बताऊं के तन्नै, हाथी के दांत खाण के न्यारे हो, दिखाण के न्यारे हो। ये बता, उनकै स्यामी भी मैं तेरी ओड़ बोलूँ ही ना, तो भाई के दिल में के बीतता है? भाज भाज कै घिट्टी पकड़ै था जब तो, चुप हो जा रांड, न्यू फलाना ढिकड़ा। मैं दिखूं तो तन्नै जब भी ओड़ै। अरे ठीक कहूँ था, ठीक कहूँ था, नहीं तो करे कराए पर सत्यानाश हो जाता। माँ के सोचै है, बाबू के सोचै है। सोचण दे, हमने ठेका ले रखा है इनका, हैं? सारा घर धो दिया वो। इब थाना में इतने रुपये पहुंचाने हैं, इब उसका खर्चा खत्म हो गया, इब यू खत्म हो गया, इब वकील के देणे सैं, इनमें सब किमे रह लिए हम तो। तू चिंता ना मानै, उसमें तेरा किम्मे कोनी गया नै, जो गया सै वो अगले का गया है। उसमें उसका के चला गया? न्यू कह के चला गया, जिस दिन हिसाब करूंगा ना, सारा सिस्टम अपना पावेगा, उसका किम्मे नहीं पावेगा। इब्बे उसके माँ बाबू बैठे सैं, वो फिर नीचे नीचे आंगली लगाए जांगे उसके, ना बेटा, यू भी तेरा, यू भी तेरा, फिर कित जागा तू? बस ठीक सै। तू बोलण बोलण का सै, तेरा बस का किम्मे कोनी सै। अरे तो न्यू कहा करै, माणस का तो बोल होया करै सै, हैं? अब तू एक काम कर, ठीक ठाक रहा कर। अब तू घणे धमकाई धमकाई ना करया कर। के ठीक ठाक रहवै? न्यू कहा करै, जो चोरी कर सकै है ना, वो जारी भी कर सकै। मन्नै तो इब घर में खतरा हो गया, वो इब 24 घंटे घर ना रहेगा, थाम काम सेती बाहर जाए रही हो। अरे वाह रे वाह, जारी का न्यू कहा करै, कोई शर्म लिया जाया करै। आखिर में तेरा जेठ लागे वो। जिसकी नीत डिग जाया करै ना, फिर रिश्ते नाते कोई मायने ना रखा करै। तो भागवान, मैं कहण लाग रहा ना, जिसमें तेरा साथ खड़ा हूँ, तू जो कहेगी ना वो करूँगा मैं। हाँ, दिख गया था जिसा साथ खड़ा सै, दिख्या कोन्या के भीतर क्यूकर बोलै था मेरे तै। ले तेरे पाँ पकड़ ले, और क्या? ये पागल वाली बात करण लाग रहा है। क्या करूँ तो? हाँ, तन्नै किम्मे कोनी आंदा। ले वह आगे पाछे माफी मांग के खड़ा हो जा है। अरे ठीक सै भागवान, कोई बात ना, चल मैं नहाऊंगा। वीर, आँख ना काढ़ ना जा। पवन का फोन आया सै। हाँ। न्यू कह सै, मेरी ससुराड़ में है ना एक भैंस है। हाँ। और 1.5 लाख रुपया की कम तै कम, और उनकै लाग रही सै आठ। अच्छा। और 70-80 हजार रुपया में दे देंगी। तो लियाऊं जाके, के आंट लाग गया है? कदे दूध ना हो, थोड़ा हो उसकै तळै। किम्मे कमी कोनी बतांदा। हाँ। न्यू लिया भाई, उनकै करणिया कोनी है। चल ठीक है, तू भैंस की तो पड़गी तन्नै, इस छोरे का ख्याल भी कर ले। हाँ? हाँ। इस खातर भी देख ले कोई छोरी। तू इसी बात कर रहा है, मैं किते जिक्र कोनी चलांदा के, न्यू बता। हाँ? जिक्र कोनी चलांदा? मन्नै के बेरा, मेरे आगे तो बतांदा कोनी, कद चलाया जिक्र? तू उसकी माँ सै तो मैं भी बाप सूं, मन्नै भी चिंता सै। मेरी बात यो बट्टा लाग रहा है ना, यो कोनी होण देंदा यो। आगे तो वो बोला खड़्या के। हाँ। न्यू कहूँ, इब ना तो या बनड़ी ढंग तै बोलदी, इसनै देख के राजी कोनी। अरे इब यो अशोक भी घरां पड़्या रह है, काम कर ले, फलाण कर ले, कड़ै जावै लिकड़ के नै, हैं? ना तो कोई ढंग का काम पा रहा, हैं? तो जिक्र तो मन्नै सत्तर चला राखी सै, फिर किते राह लागदी ही बात लागेगी ना, जिब घर घलेगी बात की। मैं न्यू कहूँ यार, राह लागेगी कदे, हैं? छोरा इसा शर्मिंदगी मान रहा है, घर तै कोनी लिकड़दा। अर मेरे तो न्यू कचरी ये तळे जावे हैं, जद या बो ही बोले ना, मेरे न्यू हो जे कदे और किमे नी सोच जाइए। चिंता तो मन्नै भी सै, एक छोरा का तो ब्याह कर रखा सै, इस प्रदीप का भी हो जा ना, न्याल हो जावां अभी दोनों जणे। इब ना तो इसका भी रिश्ता कदे का हो जांदा, जै यो झूठे काम में ना फंसै तो। तू घणी सोच ना कर, न्यू कहा कर, जन्म रात और मरण रात सै ना, जमाना खड़्या कर। और फेर आली रात। दिन आओगा ना, हाँ। फेर की रात आप हो जाएंगे। के करूँ, माँ हूँ, सोच तो रहेगी। इसका और खसमाना लाग रहा है, 24 घंटे भीतर पड़ा रहा है। बेरा कोनी इसमें। इब के बिजली पड़ गई? के बिजली पड़े थी? आच्छे खुले धड़ाके तो रहा करती। बेरा कोनी इस गड़गोई में के ब्याह रखा है, इसमें तो लिकड़ के कोनी देंदा। बेरा नी इसका जापा हो रहा है के? प्रदीप, मेरा न्यू कोनी समझ में आ रहा है, ये भी इस ताई कहूँ, मैं तेरे ताई कहूँ, पर लिकड़ना पड़ेगा। मुँह लुकोई काम चल रहा कोनी, और बिना कमाए भी काम कोनी चल रहा है। इसने क्यां नै मुँह लुकाणा है? मुँह तो हमने लुकाणा पड़ रहा है। बता, कांड यू कर रहा सै, मुँह म्हारा लुक रहा सै। एक बात था, घर सही हो मेरा, छोड़ के जाऊं मैं? अरे घर तो सै मानूं हूँ, फिर पड़े पड़े नै खाण नै कित्ता होगा? ये तो मन्ने भी सहारा होना चाहिए, एक बड्डा भाई आगे मेरा। क्यां नै सहारा होना चाहिए? कमाण लाग रहा यार तू। इसने के दिखै सै? इसने तो नू दिखै है अक टाइम पर रोटी मिलण लाग रही सै बस। काम धंधा भी करूंगा मैं, लेकिन थोड़ा टाइम लगेगा। कद, जब बूढ़ा हो जाएगा जब के? है क्यों थारी शर्म भाज रही है कती ए? दो टाइम की रोटी तो खाऊं मैं, इसा के खा लिया? वो भी किते तै आंदी होंगी, दो टाइम की रोटी तो खाऊं सूं, कितनी आसानी तै बोल रहा है। ए, चुप हो जा, तेरा बहुत दिन हो गए हैं सुणदी नै। क्यां तै माँ? क्यां तै के? तेरा कौन सा हक है, तू इसके स्यामी बोलै? क्यां तै कोनी हक, इस घर की बहू कोनी मैं, हैं? कोनी। कोई गलत नू करदा दिखा तो मैं बोल भी ना सकदी। तो इब क्या गलत कर दिया है बेटी? तो बाबू, किमे काम धंधा भी लगा दो इसने, नू पड़े खाण ने कित तै आवैगा? लगा देंगे। काम धंधा। कद कर लेगा बाबू? हमने भी सोच सै, तन्ने एकली नै है, तू तेरे बाप के तै ल्या के खुआवै है, हैं? बुलाण लाग रही बाप। मेरा लोग कमावै सै, बाप के तै क्यों ल्याऊंगी? यू कौन कमांदा? तेरा लोग इसे का भाई है, अर भाई भाइयां का किसे ने नहीं बांट्या। तो फिर हम भी तो काम करां थोड़ा घणा, इसे बात कोनी भाई, हाथ पां धर के बैठे ना घर में। तो बाबू कहण लाग रहा हूँ मैं इस ताईं, अक भाई कमा ले, ठीक है, फिर यो तो इस घुराले में तो लिकड़दा ए कोनी, इसा तू छोरी कोनी भाई। ठीक सै भाई। कोनी भाई, हाँ। लोग लुगाई दोनों हाथ धो के पड़ गए। अशोक, के कहण लाग रहा है? तू भी लुगाई का चमचा हो गया, हैं? चमचा की के बात है, मैं इसमें हक की बात तो बोल लेगा। ठीक है, माई। ठीक है। आज के टाइम में जो ठाली बैठ के नू खावैगा ना, उसने इस तरह वाले विचार तो सुणने मिलेंगे। कसूर मेरा भाई। ठीक सै, जा, बैठ जा फिर भीतर। बेरा कोन, जा तू बाहर, घर तै बाहर। हाँ। लेट जा, जा रहा, ये सुहाना कोनी तो। हाँ बाबू, कढ़ाई चढ़ा दियो, हलवा बना दियो, इस खातर जापा हो रहा है इसका। हाँ। शरमा ल्यो, शरमा ल्यो। हैं, बळदी में पूला ना गेरया कर, पहले ए बतेरा दुखी है तो। क्यां का दुख, क्यां का दुख? बात कोनी भूली जांदी, जो था झूठा केस लग गया था। तो बस माँ, मान ली, झूठा केस था, फिर इसने भी सोचनी चाहिए, झूठा केस था। ये बाहर ना क्यों कोन लिकड़दा? हैं? अरे रजाई में मुंह ना, क्यां का झूठा केस था? हमने ना कोई फंसांदा नू झूठा केस में। मैं नू कहूं अशोक, मार दूं मैं इन्हें, चुप कर ले। नू क्यूकर मार देगी माँ? मैं को चुप हो जा। अरे ये तो माँ बाप सैं, इनका क्यों सर पर चढ़ रही है? ना, उसने कहा न्यू, हमने भी कह दे भाई, हम भी बिक जावांगे। ना माँ, तमने हम भी ठाले खाण लाग गए। ठीक है, तम ठाले कोन खांदे, तारी कम से कम पेंशन तो आवै सै, उसका के मना आंता। हाँ। भीतर मर ले। अरे तन्ने शर्म आणी चाहिए अशोक, है? तू ए कहण लग गया, हाँ, शर्म भी इसने आणी चाहिए। एकला कमावै सै यू घर में। ले माँ, आ गई शर्म बस। ये दोनों एक से हो रहे सैं, तो किम्मे कह ले जा। तू ना हो रही मारांड की। इसका न्यू मारा तो या बोलै है कोनी, ये लोग दिखावा है हमारे धोरै। क्यों माथा मारा इनके लिए? पेट बड़ा है उसने, ये किमे किमे कहवै है, हमने गुस्सा आवा है। आ जाओ जी। माँ। राम राम जी। राम राम जी, राम राम। कौन सैं बेटा? माँ, ये वे हैं, भैंस देखण आए थे, देख आए। बैठ जाओ जी। क्यों, या पाटड़ी दे दे बेटी, स्यामी कोन बैठा कर आदमी के धोरै। पाटड़ी कड़ै है? अरे, या झल्ली मुद्दी मार। यो दाखला मुद्दा मार लियो। कोई ना। आसंग हो रहा जी मेरी माँ की, कई दिनां तै। हाँ, सुनी थी मन्ने, बोले करणी अभी कोने कोई डांगर इसमें भैंस की। हाँ जी, बताओ। भैंस तो मेरे पसंद आ गई। अच्छा जी। ठीक सै, फिर मैं 80,000 रुपये दे दूंगा और नगद दे दूंगा, कोई उधार कोनी करूँ। ना जी, 80,000 में तो काम कोन चालै, जमा ए कम सै, कम तै कम 1.5 लाख की तो होणी ए चाहिए। देख। तो किमे गेर भी तो ना राख्या हमने, भैंस तो ले सुथरी, किमे गेर आएंगे हम जी, वो दूध देगी। ये दूध तो कमे है, लेवटी के सै, जमा चिपरी सै। जी, मैं तो खाट में पड़ी सूं, या छोरी ए करके आवै सै सांझ सवेरे, जिसा बणै सै बालक नै, ज्ञान सुथणा करै सै। या छोरी करके आवै सै? हाँ। के बात है, छोरी ही दिखा के ल्याई सै भैंस भी, किमे मर्द माणस भी कोन दिख्या कौन सा, किमे टाबर टूबर आदमी उदमी कड़ै जा रहे हैं? जी, मेरा तो छोरा तो और छोरी तो या ही सै। और इसका बाप एक्सीडेंट में मर गया था। ओहो। जिब कर्जा सिर हो गया था। न्यू सोचूं थी दो आने बच जाएंगे और कर्जवान हो रहे सब तो उतर जाएंगे। हाँ जी, वो बाबू का एक्सीडेंट हो गया था और एक हफ्ते तै अस्पताल में एडमिट रहे थे। जब 50,000 रुपये गाम आळां पै ठा कै नै और जब इलाज करवाया था, फिर बचे भी कोन्या। ज्यां तै वा उधार देणी है हमने, देख लो थोड़ा बहुत और ऊपर होंदे हो तो। या तो जी माड़ी बात बणी। थारी समस्या देख के, थारे हालात देख के ना, लाख एक रुपये दे दूंगा मैं। जी, लाख में तो काम कोन चालै, न्यू सोचूं थी, छोरी भी बैठी सै, या भी लपेटणी सै मन्नै, किमे दो आने फालतू लाग जाए रे, तो कर्जा भी उतर जाए रे, छोरी नै भी गेड़्यां में दे दूं रे। एक बात कहूँ तो बुरा नहीं लाग्गा आपने? के जी? मेरे भी एक लड़का है जी, सही काम करे, सुथरा छोरा सै। अगर आपका कोई एतराज नहीं हो तो आपकी लड़की के लिए शादी कर देंगे। आपकी रजाबंदी हो तो बताओ मन्ने। जी, देख लेंगे रजाबंदी तो, वाही बात सै। मन्ने तो देख बेटी ब्याहणी सै, घरां थोड़ी राखणी सै। और आप क्यां की चिंता ना करो, सूट सलवार पहरा के नै मैं ले जाऊंगा खुद, ना मन्नै किमे धन की जरूरत। जी, मेरे तो वा ही बात सै, तन्नै दिखण ए लाग रही है, जो भी आ झोपड़ी तेरै आगै सै। आपका पेट का पाणी कोन्या हांडण द्यूं जी। देख लियो जी, लेण देण नै कुछ कोनी। मैं अर मेरी माँ, हम तो दोनों एक दूसरे का सहारा हां। ए बेटी, मन्नै के बेरा कोन्या, तेरे सिर पै साया कोन्या तेरे बाप का, हैं? और लेण देण तै किसे पूरे पटै सै। अर जी कदे न्यू सोचो के भाई इनके घर में मोटरसाइकिल खड़्या सै, पड़ोसियां की है जी, उनकै जगह कोन थी, मखा बाइक खड़्या कर द्यो, के धरती चिपै सै। वो तो जे घर नै जगह है तो खड़े तो साधन करे दिया करै, घर की बात सै, किमे बात कोन्या। हाँ जी, इब्बे तो जी या बग्गी, अर यो मोटरसाइकिल खड़्या कर दिया करै मैं, कोई बात ना मखा। मैं तो आपनै या बात कहूँ जी रिश्ता आली, सोच साच के आप मन्नै बता दियो। ठीक बेटी। और नंबर मन्नै गुड़िया तै दे दिया है मेरा। अच्छा। और जी। ये भैंस के बारे में और बता दियो जी आप। बेटी रीना, के कहूँ, ले जाओ जी फिर भैंस। ठीक है तो जी। बेटा। ए बेटी, चा पी मानी, मैं साधन ले आऊं और पैसे दे दूंगा नगद, इबार तो मैं हाथ से चढ़ा ले जाऊंगा। ठीक सै जी। हाँ, ठीक वो सै। जोड़ा चुच करवा दिए बेटा। हे भगवान, देखिए सुणिए म्हारी भी। न्यू कहा करै, राम सै म्हारा काम किसे के मैं को बढ़ के। भगवान नै आया था ये तो म्हारे घर नै। वो म्हैस तो तू ठीक ल्याया या, पीस्यां में भी रोर। वो माड़ी सी इसका खुआ प्यावांगे ना, हाड भी भर ज्यागा। वो माड़ी सी दिखै है नी। थोड़ा गौर कोनी होई इसकी। और के ले? किमे गेरण नै तो था ए कोनी, गरीब आदमी है जमा ए। मेला में तै को ल्याया? मेला में तै कोनी ल्याया, गाम में तै ल्याया सूं। अच्छा, हाँ। फिर किसे गरीब कै थी? के गरीब सै उसका, ना तो छोरा और ना उसका आदमी, एक छोरी, छोरी सै। अच्छा। और एक बात करके आया सूं गेली, भगवान की दया तै सोळ घलगी ना दिखा, हाँ। मौज हो जाएगी। क्यां की बात करके आया? उसकै छोरी सै ना, वा कुंवारी सै। अच्छा। और मन्नै प्रदीप का जिक्र कर दिया। हाँ। मखा जी देख, मेरा भी एक छोरा है। हाँ। और आपका किमे एतराज नहीं हो ना, अच्छा। तो भाई रिश्ते की बात चला लेंगे। अच्छा, ना भाई छोरी का ना बाबू, हाँ, दो ही माँ बेटी। हाँ, लेण देण मन्नै किमे नहीं चाहिए। हाँ। भाई, मन्नै कहूँ तो सूट सलवार भी मैं पहरा ले जाऊंगा। हाँ। तो फिर वा न्यू बोली, मैं बता दूंगी जी आपनै। छोरी किसी सै, किमे पढ़ी लिखी भी है के अक सुथरी भी है? छोरी सुथरी भी सै और बोलण की भी लायक सै। हाँ। और दो राड़ पा की सै। अगर इस बात की सलाह घलगी ना, प्रदीप की अर उसकी जोड़ी एक नंबर की लागेगी। अच्छा। और वा कह तो थी, न्यू बोली बता दूंगी जी आपनै। कौन सा गाम? अपणा गाम की कोई रिश्तेदारी है के? फोन करके पूछ लेंगे, फोन नंबर दे। रिश्तेदारी तो पवन नै फोन करया था मैं तो, बोल्या मेरी ससुराल है तो उसकी। अच्छा, हाँ। इसकी, यो म्हैसां के कहाँ करवावा? हाँ, ओड़ै उसनै तो बताई थी, भैंस भी का ओड़ै। ठीक। लिया, मन्नै उसका जिक्र कर रखी थी। अच्छा। मखा कोई इसी भाई भैंस भूस हो तो बता दिए। फिर वो माँ बेटी भी के बोली, फोन करांगे, फोन नंबर दे के आया को, पवन नै गेल? ना, नंबर दिया है मैं। अच्छा। बात कर लेंगे फिर, न्यू है ना, माँ बेटी बतलावेंगी, सौ बात है। आपां नै फोन करना है के मन्नै? वो ए करेंगी भाई, उनका सलाह होगी तो। अच्छा। ये साडम जोरी थोड़ी होया करै, ले मत, तो इब्बे भिड़ा दियो फोन। ना, ना, इसी कोनी बात, मन्नै तो तैं बात मैं तो बताई अगली तै कहा, तेरे मूसां तक राजी हो ना, तो भाई मेरे छोरे के लिए रिश्ता कर दिए, कोई दिक्कत कोनी। अच्छा, फिर तो ठीक तो है। मन्नै तो सलाह इसा लग गया है कि घल जाएगी इस बात की। कोई नहीं, ले, मैं भी घल जा तो न्यू दोनों ले, मेरे हाथ धुआ एक बार जा। ले, इस गेला तो डिब्बा गेला। सारा हाथ ना घोळी। प्रदीप रे, ए प्रदीप है? हाँ माँ। सुत्या पड़्या था? नींद आ गई। छोड़, एक पासे गेर राखी है। सबको काम में कुम्मळ ले लिया करे। सुत्ते माणस नै ठंड लग ग्या करे है। कितै ठंड कोना लगदी, पंखा बंद कर दिया था मैंने तो। ठीक करया। अरे प्रदीप है। एक बात करनी थी बेटा, मन्नै तो तेरे तै। बताओ माँ। के बताऊँ, न्यू कहूँ थी, तेरा बाबू एक जगह जिक्रा चला के आया था, जै सल्ला घल जा तो तेरा ब्याह कर द्यां। माँ, ताम हो रहे हो पागल, क्यों किसी की बेटी की जिंदगी खराब करो हो? क्यों? जिंदगी खराब न करण नै तू के खाट पे बैठ्या है? तू के बीमार रहवै है? माँ, खाट बैठण की बात नहीं है। देख, हर इंसान नै कामयाब होण खातर उसका टाइम चाहिए हो है। और मेरा जो टाइम था ना, वो जेल में जा लिया माँ। क्यां तै? क्यां तै के, इब न्यू बता, काल नै मैं किमे कमाऊं धमाऊं नहीं गा, तो वो भूखी मरेगी। और भूखी मरेगी, उसनै किमे चीज बर्तन नहीं पाऊंगी, तो आड़ै रोज बांगड़ बाज ज्यागा। क्यों तमाशा बणाओ हो? पहले जिंदगी में तेरा तमाशा बणा ली है। तमाशा तेरा बणा रख्या अशोक आली बहू नै। सुण गया, अरे मेरे पै देख्या कोनी जांदा। तेरा ब्याह हो गया ना, तेरा आ जाएगी ना कोई गेला, फिर उसनै कहंदी या भी किमे शर्मावेगी, डरेगी, इसनै भी डर लागेगा। एक बात बताऊं तेरे ती, इबे तो मैं एकला हूँ, एकले के ऊपर इतने बड्डे ताने मारण लाग रही है। वा और आ जाएगी ना, तो तड़के नै खड़िया खोड़िया हो जाएगा। अर अड़ै समझौता करवाणिया नहीं पावैगा कोई भी। वाह। उसके आणे तै पहला मन्नै खुद कमाणा पड़ेगा। ले, कमाण नै कमा लिए, तू के कमा के राजी कोनी, कोई काम कोनी पाण लाग रह्या, हैं? ये बेटा दिहाड़ी पे तो तू मेरे पे भेज्या कोनी जावै। भाई माँ, मैं गुड़गांव शहर तै पहला काम लागूं कोन्या, क्यों चौगरदे सारे जाण पिछाण के हैं, अर ओड़े काम करांगे अर उड़े लोग ताने मारेंगे, तू तो फलाणा काम ना करै, ढिकड़ी जगह ना जावै, ओड़े जावैगा तो तू सीधा जेल में जावैगा। बता। मन्नै कोनी बेरा भाई, ओड़ै है ना, तेरे बाबू छोरी देख के आया है, तेरे बाबू के समझ में है, उनके भी समझ में है, मन्नै न्यू लागै है, आड़ै अपणा रिश्ता जच जाएगा। तो मैंने उस तक सारी बात बता दी हुई है। तू किसी बात करै प्रदीप, तू असली में बोळा हो लिया के? बोळे की बात है माँ, जो खटेबे जिंदगी में घट रहे हो तो बताणे पड़ेंगे अगले दिन। उनकी छोरी की जिंदगी का सवाल है, न्यू कुकर तो हम झूठ बोल दोगे। इतनी भी सच्चाई कोनी बताया करै हैं के ब्याह की टाल हो जा, हैं? आड़ै आया पाछा आपे बता दी अलग अलग। कोई बात कोनी होंदी, ये किमे बात कोनी, तन्नै के माणस मार रख्या था? ना बे माँ, ठीक सै, तू तेरे हिसाब तै कर ले जो किमे करणा तन्नै, मैं आपे देख ल्यूंगा। तू के देख लेगा? किमे तो करूंगा मैं। जब तू न्यू कहंदा हो, भाई मैं देख के आऊंगा, तू देख आइए, हम न्यू कोनी कहंदे। ठीक सै, तेरा पसंद हो तो तू रिश्ता करिए, हम धक्का भी कोनी करदे, फिर ब्याह तेरा जरूर करूंगी बेटा। ठीक सै, तो बाबू नै बूझ के ना, गाम का पता और उनका मकान का बता, उसका बाबू का नाम नूम, मैं जाके आऊंगा भाई माँ। जा आइए, हाँ, देख आइए, बतला आइए। ठीक सै। हाँ, मैं राजी। ठीक है, तेरे बाबू नै मैं कह दूंगी। हाँ, कह दे के पूछ ले उस पर। हाँ, पूछ लूंगी। हीरा निकल रहा हो कोयले की खान से। याड़े बैठा रहिए। की हो गया? और कित जाए लिकड़ के? घर तै बाहर चले जा। लिकड़ना तो ही मन्नै पड़ेगा, थाम क्यों लिकड़ के जाओ थे? भली लगाई, तू क्यों लिकड़ेगी? न्यू बता दे। वो माँ बाबू उस लुचंगड़ की बात करण लाग रहे हैं रिश्ते की। ओ तेरा रे, ये बूढ़ा ढैंड ना कुण ब्याह होगा ये? हैं? करण दे, इसा किमे कोनी होवे। हाँ, किमे कोनी होवे, छोरी देख आए, और मन्नै तो नू सोच हो रही है, उनकी क्यूकर शर्म भाजगी, उन्नै नू कोनी बेरा के यू कैदी सै, इसका रिश्ता करेंगे के, अपनी छोरी क्यूकर दे देंगे, क्यूकर मन मान गया उनका। अरे बाबू तो भैंस देखण गया था, छोरी कद देख आया? के बेरा, बेरा कोनी सै के रास्ता ही हांडण लाग रही थी, अगर रिश्ता कर दिया उनने बता। इसने देखे ना कि मैं पसंद कोनी आवे इसके, रहने दे। मेरी बात सुन ले, पहला तो इसका लागे ओड़ै जी तू कैद हो रहा था, कदे उसका खर्चा पुजा दे, कदे किमे, इब देख कितने भर के छुटवा के लिया होगा बाबू। हाँ, तो रुपये तो लग गए सैं। फिर अरे ब्याह में घर ना बेच दो, नू कौन काम चले? डट जा, मैं करूँगा इसका प्रावधान, किसे कन कोनी होना है। हाँ, थारी कोनी आ संग बोलण की, मैं आपे पूछ लूंगा। हाँ, नू मंडेरा पर चढ़ के बैठा रहे तो तेरा भी किमे बस का कोनी सै, रातें रात में ब्याह लेवेंगे। हाँ, ब्याह लेवेंगे, रातें रात में जेल हो सका है, ब्याह कोनी हो सकता, या बताई दूँ। इस बहम में ना रहिए, वा लाल लत्ता आली घर नहीं बैठी पावेगी, कुआं ना कुआं। किमे कोनी पावे, ठीक सै, तू बेफिक्र हो जा बस। मन्ने तो कह दी है, चुपचाप पहला न्यारा हो ले और सब किमे नू कह दे, मेरा बांडा का है, किमे कोन देना इनते। कह दूंगा, कह दूंगा, और बता। और बता, सारी बुराई मन्ने लेनी पड़े है, ये लोग किमे नहीं करके देंदा। अच्छी बात करे है, तेरा गेल तो खड़ा रहूं कम से कम है। हाँ, मेरा गेल खड़ा रहे। कम, यार, मैं एक बात बताऊं, कितना लुगाई का बोलण का हिसाब होया करे है। ये माँ तो मैं बोलूंगा। क्यों? बाबू की शान तू ही तारेगी। जेठ लागे तो उसका, छोरा सै उसका, उसका आगे तो बोल सके है। बेरा कोनी भाई, के करके मानेगी। वो देख करके मानेगी। क्यों माड़ा जलूस कढवाण लाग रही? जलूस थारा घर क्यां ने कढवा रखा है, वो ना दिखता तने। मैं थोड़ी फालतू बोल लूं, थामने मेरे बोल तो जुलूस लाग गए ना सारी हन। चलो, चल, नीचे चला, चल। के करेगा नीचे जाके ने? अरे तो आड़े बैठी बैठी के करेगी तो, न्यू बता दे ना। अरे देख, अड़ोसी पड़ोसी देखण लागे, खड़ी हो। चुपचाप पहला समाधान काढ दे इसका। काढ दूंगा। देखो जी, हर माँ बाप अपना बेटा बेटी खातर अच्छा करण की सोचे है, और यो ही अच्छा मेरे बाबू ने करया। लेकिन एक सच्चाई है जो मेरे बाबू ने अब तक नहीं बताई, वा मैं बताण खातर आया हूँ। बता बेटा, के बात सै वा? देखो जी, मैं टैक्सी चलाया करदा और मेरी टैक्सी चोरां ने बुक कर ली, लेकिन जिस टाइम पे बुक करी उस टाइम पे मन्ने कुछ नहीं बेरा था उनके बारे में। जब अगले नाके पे पहुँचे, उड़ै जाके हमें पकड़ लिए पुलिस ने और चेकिंग वगैरह हुई। मैं तो चोर थे, उनकी गेल्यां मैं भी लपेटा गया, मेरी टैक्सी भी और मैं भी जेल के भीतर। 3 साल जेल काट के आ रह्या हूँ। काल नै थारी छोरी नै सच्चाई का बेरा पाटै है, तो इसका भी दिल टूटै है, अर फेर बात के बेरा कड़ै तै कड़ै तक कुकर बेच जा, रोले रफड़े होवै, उस तै पहला बता देणा अच्छा हो है। इब नू तो है कोनी के गुड्डा गुड्डी का खेल है, आज ब्याह होया, तड़कै रिश्ता तोड़ ल्यो, कोई बात कोनी है। लेकिन मेरा तो यो धर्म था कि मैं पहला बताणा हूँ। Our new है जी, मेरे बाबू नै सारी बात बता रखी है। आपके ऊपर तो पहला ही दुखां का पहाड़ टूट रह्या है, मेरी वजह तै और दुखां का पहाड़ ना टूटै। जै तो जी देखो, इब थाम नै जो ठीक लागै ना, वो कर लियो। काल नै धोखा में रहण आली बात ना है। अर समझदार तो ये भी हैं जी, अर आप भी हो। ये फैसला थारा हाथ में है। रीना। हाँ माँ। ये तो अपनी सारी बात बता गया। तो माँ, आज के टाइम में ऐसे इंसान कित रह रहे हैं जो अपनी कमियां नै बतावें? कितना बड़ा दिल होगा इनका जो अपनी कमी है उसनै म्हारा आगे बता के नै गए हैं ये। ठीक है बेटी। मन्नै तो साफ दिल का इंसान लाग्या माँ। और तू देख लिए। तू खुश है ना बेटी? हाँ माँ। इस रिश्ते तै? धोखाधड़ी चाल रही है आज के टाइम में। म्हारी गेल्या भी धोखा हो सकै था, मन्नै ब्याह के बाद भी बेरा लाग सकै था, पर यो इंसान आड़ै ती आया पां ठा के नै अपनी सच्चाई बताण खातर। दाब्बा तो इसके बाबू नै भी राख्या अपणे तै, अर वो इस्से बात नै सोच के नै राख्या होगा, जै हमनै बेरा लागेगा अक 3 साल की जेल काट के आ रह्या है, तो शायद आपां नाट जांदे। हाँ। पर माँ, इब नाटण नै जी ना करता। सही है यो इंसान तेरी बेटी खातर, अर माँ यो तन्नै भी संभाल के राखेगा, तन्नै भी समझेगा। रिश्ते नात्यां की कदर का बेरा है इसनै। ठीक है तो बेटी, मैं फोन करूँगी फिर। सुणै सै के? हाँ। प्रदीप कोनी आया है? ना, प्रदीप तो कोनी आया है। तो फिर बाल्टी ले ले, चल धार काढ ल्यावांगे। मैं न्यू सोचूं थी, माड़ी सी हाण में और काढ ल्यां, तड़कै वारी काढी थी, तो इब भी वारी ए काढ ल्यां रे। सारा माच्छर मुच्छर हो जाएंगे। ओहो, माच्छर हो जाएंगे, तू दूध काढ लिए, मैं माच्छर हटा दूंगी, रोजे का नी काम है, चाहे उड़ै धूमा कर ल्यांगे। हैं? वो इब काढ ल्यावां, टेम हो रह्या सै। चाल भी तेरा नहीं है समाई। आ गया भाई? आ गया। प्रदीप? हाँ, हो जाए। हाँ भाई, फिर के रह्या? रहना के था, सारी बता दी मन्नै तो। के के कांड होया था, कितने दिन जेल में रह्या हूँ। के के कांड होया था? तो और के बाबू, अपनी जिंदगी की तो बात बतानी ही पड़ेगी। झूठा केस में फंस गया था मैं, 3 साल सजा भुगत के आ रह्या हूँ। अरे। तो तू बावला सै के? क्या था? तू ही डाल की बात बताने की होया करे भाई। बाबू, एक बात बताओ ना, मैं झूठ का सहारा तो कुकर टाइम पास होगा, कितने दिन होगा रे? एक दिन तो सच्चाई सबके सामने आनी थी। अरे कौन छानबीन करे, ना उसका बाप, ना उसका भाई। एक विधवा लुगाई सै, वा कड़ै पापड़ पेल लेगी भाई। अरे बाबू, इतने दे कांड कत्ती लकोर। सही है, बताया है जाके ने। भाई, के कांड हो गया बैरण? तन्नै तो जमा न्यू बना रख्या, जो तो इसती जमा ए देश लूट लिया था और देश मार दिया। तो कसर भी के छोड़ राखी है माँ? जेल काट तो आया, और के चाहो थाम इसतै बढ़ के? हाँ बेटी, इस बात नै दाब दियो ए, हाँ, ले हरजी बैठा दे इस बात नै। हुण रिश्ता होण में राजी तो कोनी, या तो आप जाके बता आ और जैसे न कोई जाण दे। माँ, एक बात बता, जो उसनै आज ना बेरा लाग रे, फिर ये आड़ै आके बेरा लाग रे, फिर भाज रे, फिर के करो और थाम? डाट लेण दे उसनै। तो फिर मैं कह आया सारी बात है, इब किमे दिक्कत कोनी आवे। तो फिर ये क्यों डाटण लाग रहे सैं? आड़ै आड़ै आके तू बता दे, या तो बात साची। मैं क्यों बताऊं थी माँ, यो का राम रुक्के मारण लाग रहा, इन्नै ना चुप करते थाम। अरे तो ठीक सै, घणी होली तो। अरे माँ, थारे भी समझ में कोनी आंदी। अरे डट जाए, फोन आ रहा है सब किस, देख लिया। राम राम जी। राम राम जी, राम राम जी। जी, यो रिश्ता मन्नै मंजूर सै। न्यू बता दो थाम बरात लेके कद आओगे? अच्छा जी, बहुत अच्छी बात सुनाई जी आपने जी। आप सुथरा मुहूर्त देख के बता दियो जी। हाँ जी। छोरे नै सच्चाई बता के म्हारा दिल जीत लिया जी। आज की टाइम में कोई सच्चाई ना बतावे। हाँ, या तो सही है जी। किसी बात हो, अगले छुपावेंगे, कोई कोनी बतावे। हाँ, तारीख पक्की करवा के जी, मन्नै तावले ही बताइयो फिर। आप चिंता ना करो जी, इब तारीख पक्की करवा के ना, और घणे आदमी कोनी ल्याऊं मैं, पांच छह आदमी आवांगे बस। ठीक सै तो जी, राम राम हाथ जोड़ के। हाँ, ठीक सै जी, राम राम जी। किसका था? इसकी चौधरण का था। ले भाई, प्रदीप बेटा। वाही बोले थी ये लुगाई। पाट गया बेरा, बुझा करे भाई, तू। मौज होगी। बात चाल रही थी, उन्हें वर्गी बात। अरे डट जा, उनका आया था, अगले का ही ओड़ गया था, मैं भी गया था। अगली के पसंद आ गया प्रदीप। नुक आज का टाइम पर सच्चाई कौन बतावे सै? बोले, "यो रिश्ता हमने मंजूर सै।" बोलदी सुणै नहीं थी ना। हैं? इब हमने कोई डर कोन्या, चाहे सारा गांव ढोल पीट ले। हाँ। हैं? पर की पाओगे, जेल में जाएड़ी। चुप हो जा अशोक, इब करे तू लड़ाई आली बात है। भाई, वहाँ तक कितने भी लड़ी हो, बाबू अर माँ, थम ही देखो, मन्नै उनकै आगे सच्चाई बात बता दी। सही। इब आपां नै किम्मे सफाई देण की जरूरत कोन्या है, ना किसे की दाब मानण की जरूरत, ना किम्मे डरण की जरूरत है। नहीं तो ना 70 आदमियां तै आपां कानी काटदे हांडां रे, अक यो कदे किम्मे बता दे अर या उरे तै कदे चल जा। उस छोरी में किम्मे न किम्मे कमी पावेगी। किम्मे कमी कोन्या भाई, देख वो। हर इंसान में कमी हो है, तेरे में भी कोई ना कोई कमी है। भाई, रही मोटी, अरे सुनो, वो विधवा लुगाई सै, कड़ै कड़ै हांडैगी भाई। मैं पंडित जी से पूछ लूंगा भाई, कौन सा शुभ मुहूर्त सै। हाँ? ठीक सै, अगले बता देंगे भाई। हाँ। ठीक सै। ले, मैं बाल्टी ले आऊं धार का। हाँ, लिया। घाल दे बेटी, घाल दे, शर्मावै ना नहीं तनी। जींदे रहो बेटा। बड़ा ध्यान रखिए माँ, ठीक हो जा। जब माँ अकेली रहेगी ना, कौन ध्यान रखेगा तेरा, कौन संभालेगा? रोटी पानी टाइम पे खाइए, ठीक सै, और बात करती रहिए मेरे ते, और रोइए ना। चौधरण, माड़ा मन ना करे। बहू बना के ले जाता, मेरी बेटी बना के ले जा सूं। क्याहें का दुख कोन्या हो। ठीक है जी। आ जाओ बेटा।